तो दोस्तों एक बार फरीथी स्वागत है आप सौनी पोतानी चेनल खेडूत ऑनलाइन पॉइंट पर। तो दोस्तों आज आप सौ माटे महत्वनी माहिती लईने आव्यो छुं कि हवे हकपत्रकमां नोंध पडाववानी साथे 135D नी नोटिस फरजियात बजाववी पड़शे। तो दोस्तों आ महत्वपूर्ण माहिती हूँ आप सौनी माटे लईने आव्यो छुं। तो विडियोने शरू करता पहला दोस्तों जे कोई पण खेडूत भाईओ अमारी चेनल खेडूत ऑनलाइन पॉइंट पर नवा छे तेमने विनंती के फटाफट अमारी चेनलने सब्सक्राइब करी लो, जेना लीधे महत्वनी माहिती आप सौने चेनलना माध्यमथी मळती रहे। तो चालो दोस्तों आजनी आ विडियोने शरू करीए। तो दोस्तों हवे नोंधोनी नामंजूर थवानी संख्या वधी रही होय केसोनुं भारण घटाडवा महसूल तपासणी कमिशनरनो तमाम जिल्ला कलेक्टरने आदेश। सब रजिस्ट्रार कचेरीए वेचाण दस्तावेज करावा आवे त्यारे ज अरजदारने हाथोहाथ नोटिस आपी देवानी पण सूचना हकपत्रकमां नोंध दाखल करवानी कामगीरीमां 135D नी नोटिस आपवामां आवती न होय। नोंध नामंजूरीनी संख्या मोटा प्रमाणमां वधी रही होय जेना पगले केसोनुं भारण पण वधी रह्युं होय। महसूल तपासणी कमिशनरे तमाम जिल्ला कलेक्टरने फरजियात 135D नी नोटिसो आपवानो आदेश कर्यो छे। महसूल विभागनी स्टेट मोनिटरिंग सेलना महसूल तपासणी कमिशनर जेनु देवाने आ मामले सत्ताવાર परिपत्र प्रसिद्ध कर्यो छे, जेमां जणाव्युं छे के ईधरा व्यवस्थापन हेठळ खातेदारने गाम नमूना नंबर 6 एटले के हकपत्रकमां विविध प्रकारनी नोंधो कॉम्प्युटराइज तरीके दाखल करवानी सूचना पूरी पाडवामां आवे छे। वर्तमानमां तालुका ईधरा केन्द्र खाते गाम नमूना नंबर 6 काची नोंध दाखल थाय त्यारबाद गुजरात जमीन महसूल अधिनियम कलम 135D मुजब हित संबंधित धरावनार व्यक्तिओने नोटिस आपवामां आवे छे। અત્રેથી ગામ નમૂના નંબર 6 હકપત્રકમાં દાખલ થયેલ નોંધોની આખરી નિર્ણયની ચકાસણી કરતા ગુજરાત જમીન મહેસૂલ અધિનિયમની કલમ 135D મુજબની નોટિસ બજવાયેલ ન હોવાના કારણે નોંધ નામંજૂર કરવામાં આવતું હોવાનું ધ્યાને લેવામાં આવે છે। સદરહુ નોંધો માત્ર નોટિસ બજાવાયેલ ન હોવાના કારણે નામંજૂર કરવાથી અરજદારોને અગવડતાની સાથે ગુજરાત જમીન મહેસૂલ નિયમોની કલમ 108(5) મુજબની અપીલોમાં પણ વધારો થાય છે। સબબ ઈ ધરા ખાતે દાખલ થતી દરેક પ્રકારની નોંધોમાં 135D ની નોટિસની બજાવણી બિનચૂક થાય તેવી વ્યવસ્થા સુનિશ્ચિત કરવાની રહે છે। વધુમાં ખેતીની જમીનને લગત થયેલ રજિસ્ટર દસ્તાવેજ દ્વારા નોંધાયેલ વેચાણ અંગેની તબદીલી પ્રક્રિયા ઝડપી સરળ તથા પારદર્શક બનાવવાના હેતુથી વિભાગના તારીખ 7/10/2021ના ઠરાવ ક્રમાંક નંબર ITP/10/20/173/H-2 થી દસ્તાવેજની નોંધણી સબ રજિસ્ટ્રાર કચેરીમાં થયા બાદ ઓટો મ્યુટેશનથી વેચાણની નોંધ નમૂના નંબર 6 હકપત્રકમાં દાખલ થાય તે મુજબની વ્યવસ્થા અમલમાં મૂકવામાં આવેલ છે। હાલમાં મોટાભાગના જિલ્લામાં તાલુકા સેવા સદન ખાતે સબ રજિસ્ટ્રાર કચેરી તથા મામલતદાર કચેરી એક જ બિલ્ડિંગમાં બેઠક વ્યવસ્થા ધરાવે છે। સબ રજિસ્ટ્રાર કચેરી ખાતે થતી પ્રક્રિયા મુજબ જમીનમાં વેચાણ દસ્તાવેજ રજીસ્ટર કરાવવા 7/12 મુજબના તમામ ખાતેદાર સબ રજિસ્ટ્રાર કચેરી ખાતે રૂબરૂ હાજર રહેલ હોય છે, જેથી સબ રજિસ્ટ્રાર ખાતે વેચાણ દસ્તાવેજ રજીસ્ટર થયા બાદ લાગુ મામલતદાર કચેરીના ઈધરા કેન્દ્ર ખાતેથી 135D ની નોટિસ હિત સંબંધ ધરાવનાર વ્યક્તિઓને રૂબરૂ બજાવણી કરવામાં આવે તેવી વ્યવસ્થા ગોઠવવામાં આવે તો આ સમગ્ર પ્રક્રિયા સચોટ અને ઝડપી બનાવી શકાય છે। दोस्तों आ जणावेल विगते कायदाकीय जोगवाई मुजब काची नोंध दाखल थयेथी 135D नी नोटिसनी बजावणी समय मर्यादामां थाय तथा वेचाणनी नोंधना किस्सामां उपर जणाव्या मुजबनी अमलवारी करी शकाय ते अंगे योग्य सूचना ताबाना कर्मचारीओने करवी तथा नोंध दाखल थयेथी नोंधनो निकाल थाय त्यां सुधी समग्र प्रक्रिया क्षतिरहित अने सूचनारूपे थाय ते माटे अंगत ध्यान आपवानुं रहेशे। तो दोस्तों आप सौने समजाई ज गयो हशे के हवे हकपत्रकमां नोंध पडाववानी साथे 135D नी नोटिस फरजियात बजाववानी रहेशे। दोस्तों आ माहिती आप सौने पसंद आई हो तो वीडियो ने लाइक करवानुं भूलता नहीं। चेनल पर जो आप सौ नवा आव्या हो तो अमारी चेनल खेडूत ऑनलाइन पॉइंट ने सब्सक्राइब करी अने बाजुमां आपेला बेल आइकन पण प्रेस करी देजो, जेना लीधे आप सौने आवी ज महत्वपूर्ण माहिती आ चेनलना माध्यमथी मळती रहे। तो दोस्तों मळीए हवे पछीना विडियोमां, त्यार सुधी जय हिंद अने वंदे मातरम।